फ़िक़्ही मसला नंबर 7, 9 ज़ुल्हिज्जा यानी यौम अरफा के रोज़े और दिन की फजीलत बता दें, और ये रोज़ा सऊदी अरब के तरीके के मुताबिक रखा जाए या अपने अपने मुल्क के तरीके के मुताबिक। देखिए मिशकात में देखा 2046 नंबर कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कि मैं अल्लाह ताला से उम्मीद करता हूँ कि 9 ज़ुल्हिज्जा यानी कि यौम अरफा का रोज़ा 2 साल के गुनाहों का कफ़ारा बन जाएगा, एक गुजरे हुए और एक आइंदा आने वाला। ये जितनी भी फजीलतें आती हैं ना कि 2 साल के गुनाहों का कफ़ारा, 1 साल के, 1 महीने के, इससे मुराद छोटे गुनाह हैं, सगीरा गुनाह। बड़े गुनाह मेरे भाइयों तौबा और इस्लाह करने से ही माफ़ होंगे। और हमारी बदकिस्मती ये है कि सारे गुनाह जो हमारे से रोज़ होते हैं वो बड़े ही हैं। झूठ बोलना, चुगली करना, चोरी करना, ज़िना करना, शराब पीना, जादू, माँ बाप की नाफरमानी, ये जितने भी गुनाह हैं ये बड़े ही हैं, छोटे गुनाह है ही नहीं, ठीक है ना। छोटे गुनाह तो नेकियों से ही माफ़ हो जाते हैं, नेक अमल करने से छोटे गुनाह खुद माफ़ हो जाते हैं। सूरह हुद में है ना आयत नंबर 114 में कि नेकियां गुनाह को मिटा देती हैं। लेकिन जो बड़े गुनाह हैं वो जब तक तौबा नहीं करेंगे और अपनी सलाह नहीं करेंगे कि आइंदा नहीं करने, उस वक्त तक माफ़ नहीं होंगे मेरे भाइयों, ठीक है ना। इस तरह ये हदीस है मिशकात में 564, इसका नंबर है 564 कि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया कि अगर कबीरा गुनाहों से बचा जाए, एक नमाज से दूसरी नमाज, एक जुमे से दूसरा जुमा, एक रमज़ान से दूसरा रमज़ान, दरमियान के गुनाहों का कफ़ारा बन जाता है। यानी कि सगीरा गुनाह, छोटे गुनाह। अगर आपने एक नमाज पढ़ी है, फजर की पढ़ी है, और ज़ोहर की नमाज पढ़ने तक आपने झूठ बोल लिया है, तो कबीरा गुनाह से आपने कर लिया, कबीरा गुनाह से अब कोई नहीं बचे, तो इस फजीलत से महरूम हो गए, एक नमाज से दूसरी नमाज। और अगर आपने एक जुम्मे से दूसरा जुम्मे में कोई झूठ बोल या चुगली कर ली या नमाज ही छोड़ ली, नमाज छोड़ना खुद बहुत बड़ा गुनाह है, तो फिर भी आप इस फजीलत से महरूम हो गए। नमाज छोड़ना इतना बड़ा गुनाह है। सही मुस्लिम में हदीस है 246 नंबर 246 के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया कि आदमी के कुफर और शिरक में फ़र्क करने वाली चीज़ नमाज है। तो जिस बंदे ने एक जुमे से दूसरे जुमे के दरमियान एक नमाज भी छोड़ दी, गुनाह कबीरा कर लिया, इस फजीलत से महरूम हो गया। अब एक रमज़ान से दूसरा रमज़ान तो इसमें अगर उसने बीच में चोरी कर ली, झूठ बोले, चुगली कर ली, नमाज छोड़ दी, तो इस फजीलत से महरूम हो गया। तो लिहाजा जितने भी ये इस किस्म की अहादीस हैं जिनमें 2 साल गुनाहों का कफ़ारा, 1 साल के गुनाहों का कफ़ारा, 1 हफ्ते गुनाहों का कफ़ारा, इससे मुराद सगीरा गुनाह है, छोटे गुनाह। बड़े गुनाह सिर्फ तौबा और इस्लाह से माफ़ होंगे, छोटे गुनाह नेक अमल से ही माफ़ हो जाते हैं। जिस तरह बुखारी में हदीस है ना कि जो बंदा वज़ू करता है तो उसके गुनाह झड़ते हैं, तो छोटे गुनाह सगीरा गुनाह नेक अमाल से ही माफ़ हो जाते हैं, बड़े गुनाह तौबा और सिर्फ इस्लाह से माफ़ होंगे, ठीक है। अब आ जाए 9 ज़ुल्हिज्जा यानी यौम अरफा का रोज़ा सऊदी अरब के मुताबिक रखा जाएगा या अपने आबाई ममालिक के मुताबिक। अब इसमें 4 पॉइंट हैं समझने वाले। पॉइंट नंबर 1, यह हदीस मिशकात में है 2042 का नंबर है 2042 कि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया असहाब में इख्तलाफ हो गया कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने यानी कि यौम अरफा हज के दिन रोज़ा रखा है या नहीं। बाद साहब कहते हैं कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने रोज़ा रखा है, बाद साहब कहते हैं कि आपने रोज़ा नहीं रखा। तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने साहब ने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को चेक करने के लिए आपने रोज़ा रखा है कि नहीं, दूध का प्याला पेश किया, तो आपने वो प्याला दूध का नोश फरमा लिया, पी लिया, जिससे ये साबित हो गया कि यौम अरफा 9 ज़ुल्हिज्जा का रोज़ा है ही गैर हाजी के ऊपर। हाजी के ऊपर तो ये रोज़ा है ही नहीं। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज कर रहे थे, आपने वो प्याला दूध का पी लिया, इसे ये बात साबित होगी कि हाजी के ऊपर 9 ज़ुल्हिज्जा यौम अरफा का रोज़ा नहीं है, ये है ही गैर हाजी के ऊपर। तो गैर हाजी फिर पूरी दुनिया में जहाँ कहीं भी हैं वो रोज़ा रख लेंगे। ये सिर्फ सऊदी अरब के नहीं है गैर हाजी, पूरी दुनिया में जहाँ कहीं भी होंगे वो रोज़ा रख लेंगे। जस्ट लाइक शब कदर, यह हदीस मिशकात में है 2083 का नंबर है 2083 कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि रमज़ानुल मुबारक के आखिरी अशरे की ताक रातों में शब कदर को तलाश करो। अब जो लोग कहते हैं ना कि सिर्फ सऊदी अरब वाले मैदान अरफात में ही रोज़ा रखेंगे, क्योंकि मैदान अरफात में ही यौम अरफा होता है, पूरी दुनिया में तो नहीं है मैदान अरफात ना रोज़ा होता है। तो वो इस हदीस के ऊपर गौर करें कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि रमज़ानुल मुबारक के तीसरे अशरे यानी आखिरी अशरे की ताक रातों में शब कदर को तलाश करो। तो फिर मेरे भाइयों कुरान तो सऊदी अरब में नाज़िल हुआ है, तो सऊदी अरब के तीसरे अशरे की ताक रातों में शब कदर को तलाश करना चाहिए ना, ठीक है ना। तो इधर तो फिर कोई नहीं आता, सारी पूरी दुनिया में अपने मुल्क का चांद देखते हैं और उसकी तरीके मुताबिक तीसरे अशरे की ताक रातों में वो शब कदर तलाश करते हैं। तो अगरचे यौम अरफा जो है ना वो मैदान अरफात में ही आता है, लेकिन इसके बावजूद पूरी दुनिया में जो लोग रहने वाले हैं वो अपने अपने चांद के तरीके मुताबिक ही यौम अरफा का रोज़ा रखेंगे। जिस तरह कुरान अगरचे सऊदी अरब में नाज़िल हुआ है मेरे भाई,
لیکن اس کے باوجود پوری دنیا والے اپنے اپنے چاند کے مطابق تیسرے شب کی تاغراتوں میں شب قدر کو تلاش کریں گے، نہ کہ سعودیہ کے ساتھ کہیں گے کہ سعودی عرب میں جب تیسرے شب کی تاغراتوں میں ہم ان کے ساتھ ہی شب قدر تلاش کریں گے، وہی بات کریں گے۔ ادھر تو کوئی نہیں بولتا، سارے اپنے اپنے ملک کے مطابق کرتے ہیں۔ تو یوم عرفہ کا روزہ بھی اپنے ملک کی طریقے مطابق رکھا جائے گا، ٹھیک ہے نا۔ پوائنٹ نمبر 2، میرے بھائیو آج سے 60 سال پہلے یا 100-150 سال پہلے آپ لگا لیں، جب نہ کیبل تھی، نہ انٹرنیٹ تھا، نہ سوشل میڈیا تھی، نہ موبائل ایپ تھی، نہ فون تھا، تو پھر پوری دنیا کے جو لوگ تھے ان کو کیسے پتہ چلتا تھا کہ آج کی تاریخ میں آج کے دن سعودی عرب میں یوم عرفہ ہے؟ تو اس کا مطلب ہوا آج سے کوئی 150 سال پہلے جتنے بھی لوگ گزرے ہیں، 1300-1350 سال کے لوگ ہیں، وہ اس فضیلت سے محروم رہے؟ پھر نہیں، کیونکہ یہ کیبل، انٹرنیٹ، سوشل میڈیا، موبائل تو ابھی 100-150 سال کی یہ پیداوار ہے نا، یہ ایجاد ہے نا۔ تو اس کا مطلب ہوا کہ پچھلے 1350 سال کے جتنے لوگ تھے وہ اس یوم عرفہ کی فضیلت سے محروم رہے، کیونکہ پوری دنیا میں تو کسی کو نہیں پتا ہوتا تھا کہ آج کی ڈیٹ میں، آج کی تاریخ میں سعودی عرب میں میدان عرفات میں یوم عرفہ ہے، تو پھر محروم رہے نا۔ لیکن نہیں، ایسا نہیں ہے میرے بھائیو، پوری دنیا میں اگرچہ سعودی عرب میں میدان عرفات میں یوم عرفہ ہوتا ہے، لیکن اس کے باوجود پوری دنیا میں لوگ رہنے والے اپنے ہی چاند کی طریقے مطابق یوم عرفہ کا روزہ رکھیں گے، نہ کہ سعودی عرب کے طریقے مطابق۔ یہ چند سعودی عرب کے جو ریال کھا رہے ہیں نا، وہ اس قسم کی باتیں کر رہے ہیں، وہ بھی آج کے دور کی باتیں ہیں، پچھلے لوگوں میں اس بات کے اوپر کوئی اختلاف نہیں تھا، ٹھیک ہے۔ پوائنٹ نمبر 3، میرے بھائیو جس وقت سعودی عرب میں دن ہوتا ہے، امریکہ یورپ میں تو رات ہوتی ہے، تو اس کا مطلب ہے پھر پوری یعنی کہ قیامت تک امریکہ اور یورپ میں تو یوم عرفہ آئے گا ہی نہیں، اور وہ اس فضیلت سے قیامت تک محروم رہ گئے۔ نہیں، امریکہ اور یورپ کے جو مسلمان ہیں وہ بھی اپنے چاند کے طریقے مطابق ہی یوم عرفہ کا روزہ رکھیں گے، 9 ذی الحجہ کا، ٹھیک ہے۔ اور پھر امریکہ میں جہاں 6 ماہ دن ہوتا ہے، 6 ماہ رات ہوتی ہے، وہاں تو میرے بھائی ذی الحجہ کا مہینہ ہی نہیں آتا، تو پھر وہ لوگ کیا کریں؟ ہاں، وہ لوگ اتحاد کر سکتے ہیں کہ وہ سعودی عرب کے ساتھ چاہے جو ان کو کریم ملک پڑتا ہے اس کی تاریخ، اس کے چاند کی تاریخ کے ساتھ وہ نا وہ اتحاد کر کے اور 9 ذی الحجہ کا روزہ رکھ سکتے ہیں، ٹھیک ہے۔ ہاں، ایک بات ہوگی کہ جو اہل حدیث کہتے ہیں قربانی عید کے بعد 3 دن تک ضرورت ہے، یعنی کہ قربانی 4 دن ہے ٹوٹل، جو کہتے ہیں نا ایام تشریق سارے کے سارے کھانے پینے کے دن ہیں، اور قربانی کے دن ہے، یہ جو دلیل پیش کرتے ہیں، اور عید کا دن اور 11 12 13 4 دن، وہ قربانی ان کی بھی 3 دن پر آ جائے گی، کیونکہ سعودی عرب کے مطابق اگر یہ کریں گے عید اور روزہ، تو پھر سعودی عرب میں جس دن تیسرا دن ہوگا، ادھر پاکستان میں دوسرا دن ہوگا، تو ان کی قربانی کا جو مسئلہ ہے نا، جو انہوں نے نکالا کہ عید کے بعد 3 دن تک درست ہے، ایام تشریق کھانے پینے کے دن ہے، وہ 2 دن پہ آ جائے گی، پھر یہ مسئلہ حل ہو سکتا ہے۔ تو یہ اہل حدیث یہ مسئلہ کبھی بھی اس طرح کرنے کو تیار نہیں ہوں گے، پھر کہیں گے نہیں جی اپنے اپنے ملک کی طریقے مطابق، چاند کے مطابق قربانی کا چاند دیکھیں گے، قربانی کریں گے۔ تو میرے بھائیوں پھر یوم عرفہ کا جو روزہ ہے نا، وہ بھی اپنے اپنے ملک کی یعنی کہ چاند کے مطابق، طریقے مطابق ہی رکھیں گے، اگرچہ سعودی عرب میں ہم میدان عرفات، لیکن اس کے باوجود اپنے اپنے ملک کے چاند کے مطابق ہی ہم جو ہے نا وہ چاند دیکھیں گے اور 9 ذی الحجہ یوم عرفہ کا روزہ رکھیں گے۔